जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है आप मन के मोर चैनल में। तो संगवारी, मैं रुकूँ ऐसे करके सोचे रहे, संडे के जाऊँ ऐसे करके, लेकिन मैं यहाँ कुछ कारण से आज जाहूँ शाम के। तो मोर हस्बैंड मोला लेगे बर आथे संगवारी हो, तो अभी मोर घर में, तो वो अभी आए नहीं घर, लेगे बर आथे मोला, तो निकल गे होही। तो अभी हमर यहाँ का का चलत दिखात मैं आप मन ला। पापा बनात हे रोटी, अउ दीपक ह मोर बड़े पापा के बेटा जाथे संगवारी उज्जैन, तो ओखर लिए का बनत मैं दिखात हूँ आप मन ला, ठीक है। रुको, मैं आप दीपक ह महाकाल के दर्शन करे जात संगवारी हो। देखो एदे उज्जैन जात पन्नू दीपक बर ना पूड़ी बनाए हे मसाला वाला, एक नंबर तगड़ा। ए का हरे दे? जीरा। जीरा आलू बनाए हे एदे, अउ एदे पूड़ी, मसाला वाला पूड़ी हरे, एकदम अच्छा बने हे। खा के देखें भाई मैं मस्त। ए अंजोर में लाना रे, ये देखो बढ़िया मस्त बना हे, पन्नू बना हे एला, एक नंबर लगत हे बे पूड़ी ह। देखो मैं खा डले हूँ, बहुत अच्छा लगिस हे। ए ले पकड़। मौसम आज बहुत अच्छा है संगवारी हो, बहुत ज़्यादा अच्छा लगत मौसम, एकदम अच्छा हवा चलत, बढ़िया मौसम, बदली बदली, एकदम ज़्यादा बदली नहीं। ये देखो संगवारी हो, एकर चलत हे बे, मीटिंग चलत हे, एकर बैठ के एकर मन के सिल्वर पेपर लाल गे, दिखा बन, सिल्वर पेपर लाल गे, वो डिब्बा ले गे रिहिसे बे, पैक वैक करे बर रोटी मन ला। सिल्वर पेपर में पैक हो गए है रोटी, पूरी रोटी है। ये डिब्बा खरीद के ले सब न्यू वाला। कतना लगे से डिब्बा ला? है? 10 रुपया। तो एमे एकर मन के रोटी मन, सब्जी ह पैक होही, रोटी एमे हो गए, अउ सब्जी एमे पैक होही। अभी आलू जो बना है ना, वही है। देना, देना एक ठो। का सब्जी? एमे, ए वाला। मैं जानत रहे खाहिस की। ठंडा हो गए, एला कथस रे? मैं जानत रहे कोई नहीं खाने का, ते जरूर खाबे, ते जरूर खाबे रे। बंद हो गया, अब कहाँ बंद हो बात? देखो आ गए, एकदम बन ठन के आए हैं। इधर दिखा अपना फेस। अपन दोस्त के बर्थडे विश करे बर बुला गे रिहिसे, अभी देखत आ तब विश करत। ये पीयूष के बर्थडे, सब झन विश कर दो पीयूष ला। आपका भी नहीं आता। हाँ। संगवारी, मोर हस्बैंड आ गए, घर आते ही ओकर एहे चालू हो गए गेम खेले के। का बता दो पूरा। ए देखो, फ्री फायर खेलत हे दे। कौन सा लेवल में हस बता, कौन सा लेवल में हस? मैं 72 कि 71, 71 72 मेरे शायद। तो एकर मासूम चेहरा देख सकते हो आप। मासूम। इस मासूम चेहरे के पीछे छुपा है। ये है मेरे हस्बैंड और ये है उनका फ्री फायर। ठीक है, ये केक आथे तो में केक, केक, केक। केक का खाते। केक नहीं। कोई दिखी तभी मारबे। पर बिना दिख मार दे जल्दी जा। अरे यार। ये दिखा तो एक झन नॉक हो गए। ये दे। एक झन नॉक करे हस। हट, मार दे जी, मार दे। वाह, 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 वाह। वाह, वाह, हेडशॉट में मारे हस। मार जी, मार जी, मार। ए दे, हाँ। थर्ड पार्टी हो गया। फुल प्रो बंदा है, फुल प्रो बंदा। है नहीं? अब मूंग बड़ा है रे, ए खात हे, ए मुकेश भी खात नीचे बैठे हैं, दुष्यंत भी खात हे, एती ओती लंग मनीष। शर्माथे गा बेचारा बहुत। एमे का धर में खा। एती माँ ह। साड़ी पहन के तैयार हो, फिर जाबो खावा के। फाइनली मैं तैयार हो चुके हूँ, अभी हम घर जाबो अउ दूसर दिखात मैं आप ला। दूसरे, दूसरे। हमन माही ला लाय जाथन, माही यही मतलब स्कूल से निकल के ना तो लाय बर जाथन हमन। फाइनली पहुँच गए हैं मैं ह मोर ससुराल। देखो व्यू यहाँ के। तो अभी आए हन हमन ह बैग दुकान, जहाँ माही अपन बैग खरीद रहिस ना, तो बैग ला चैन हा खराब हो गए, तो बैग चैन ला लगवात हे फिर से नया वाला। माही देखो जी, हाय करत वहाँ से। तो हमन आए हन अभी कपड़ा दुकान, माही के लिए स्कूल वाले टी शर्ट लेना है ना, तो ले आए हैं। नहीं, कपड़ा ऊपर डालना कि नहीं? हाँ, हाँ, कपड़ा ऊपर डालना। भीड़ ला दिखा, भीड़ ला। वो साइड है, वो साइड है। हाँ, देखिए भीड़ भाड़ देखो, पूरा पब्लिक ला। ए साइड पूरा ऊपर। अरे इतना। ए पास से भी। आ जाता जी भाई साहब। तो फाइनली पहुंच गए हमर घर। और अभी नाइट में हमन कहीं जात हन बाहर। आज के ब्लॉग यहीं पे खत्म, है ना? तो आज के ब्लॉग यहीं पे खत्म। देखो ये देख, पिंक कलर की साड़ी पहने हूँ और पिंक कलर की चूड़ी। कैसे लगत बताओ अपन कमेंट में।